जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, गीता दीदी ला अइसे का हो गे रिहिस हे कि ओह अपन जन्मदिन में रो दिस हे? अइसे का हो गे रिहिस हे कि गीता दीदी इतना रोत रिहिस हे? आखिर कोन ह ओला का बोल दे रिहिस हे या कोन ह ओला का कर दे रिहिस हे? आओ देखथन आगे के वीडियो में। अउ एकर आगे आप मन ला देखे बर मिलही। संगवारी हो, नानचुन लइका के जूता गंवा गे हे, मिलही त स्टेज तक पहुंचाए के कोशिश करहू। घर ले जाए के कोशिश मत करहू संगवारी हो। हाँ। देख सकते हो, देवेश भैया मन आ गए हैं संगवारी हो। बहुत बहुत स्वागत है, जय जोहार भाई भैया। हाय। हाय। खुश रहो नोनी। चलो चलो अंदर चलो चलो। फिर हमन पहुंच गए छत में, जहाँ जन्मदिन के उपलक्ष्य में इतना मस्त साज सजावट करे रहिस हे, देख के एकदम खुशी लग गे रहिस हे। फिर हमन ह फोन चलात बैठे रहेन, सब झन ह अपन अपन फोन ला पकड़ के। ओकर बाद मैं देखे हों कि मोर पति देव ह वीडियो बनात हे करके। फिर मैं गेज ले हंसे हों अउ हाय बोले हों। ओती बर भैया ह भी यो यो हनी सिंह कहात हे। फिर होगे गीता दीदी अउ जीजू के एंट्री। मैं देखे हों दीदी ह इतना सुंदर दिखत रहिस हे अउ दोनों झन ह चल के गिस हे स्टेज में खड़े होइस हे। वहाँ पे फिर देखे हों दोनों झन के एकदम सगाई होने वाला है टाइप के दिखत रहिस हे। माइक ला ला भाई, गाना गाही महेश भैया, जल्दी ला माइक ला, गाना गाऊंगा आज, आज गाना लिख के रखे भाई। संगवारी अउ भाई बहिनी जोन मन आए हे गीता के बर्थडे में, ओमन ला मोर दिल से धन्यवाद हे। अउ थोड़ा सा माफी चाहबो काबर कि हमन ला लेट हो गए, जो टाइमिंग के हिसाब से बोले रहे ओकर से थोड़ा सा लेट हो गए, ओकर लिए माफी चाहबो। अउ बहुत बहुत एक बार फिर से धन्यवाद आप मन के कि आप मन हमर मन के एक छोटे से कार्यक्रम में आए अउ हमर कार्यक्रम के गरिमा बढ़ाए। बहुत बहुत धन्यवाद सबो झन के। फिर दीदी अउ जीजा के स्वागत करके ओकर परिवार के मन ह सब झन आके टीका लगात गिस हे एक एक कर करके। संगवारी हो, केक काटे से पहली ना हमन आप मन के साथ ना सब झन के साथ डांस करना चाहथन, बाद में केक काटबो। का आप मन रेडी हो? बन जाही ना? बन जाही। चलो, काबर कि ना कुछ कुछ अउ मेहमान हे जो बहुत दूर से आत हे, अउ अगर हमन केक काट लेबो तो ओमन ला भी अच्छा नहीं लगही। एकर वजह से मैं चाहत हूँ कि इतना लेट होए हे, 5-10 मिनट अउ लेट नहीं सही, तो थोड़ा सा, ठीक है, ठीक है ना? नाचना है, मचाना है ना? चलो। देख के सुंदरिया के सिंगार, देख के सुंदरिया के सिंगार, बुढ़वा जवान हो गे रे, बुढ़वा जवान हो गे रे, गोरी के गोरी गोरी गाल, गोरी के गोरी गोरी गाल, बिलासो में बवाल हो गे रे, बिलासो में बवाल हो गे रे। फिर गीता दीदी मन सब झन डांस करत रहिस हे। कुछ ही देर में गीता दीदी के छोटे वाली सिस्टर मोला देख डलिस हे। फिर आना दीदी करके खींच के ले गिस हे। मैं नहीं करों डांस कहत रहेंव तभो ले। ओकर बाद मन लग गे महूँ ला, फिर नाचे ल धर लेंव। पारत हंव मैं आज गोहार, ए झारा न्योता सबला यार। पारत हंव मैं आज गोहार, निपोर सोहर अपरंपार। खलम्मा दादर मचाओ रे, देवेश ड्रिम्बिया के गीत बजाओ रे, बछर के यारी मा सबला नचाओ रे, सेलिब्रेट करो रे, ढिंढोरा पीटो रे। Musical Benny. Happy birthday, happy birthday, happy birthday. Happy birthday, happy birthday, happy birthday. Happy birthday, happy birthday, happy birthday. होठ के लाली जी। कहू का? ये गलत बात है भैया। संगवारी हो, मैं अपन मयारू बर कुछ अपन तरफ से कुछ सरप्राइज गिफ्ट लेके आया हूँ, जो कि ये बिल्कुल, मतलब बिल्कुल भी अंदाजा नहीं लगाए होही, तो मैं अभी एला एकर बर्थडे गिफ्ट देना चाहत हूँ आप मन के समक्ष। तो आप मन बिल्कुल थोड़ा मोर, का बोलते हैं, हौसला अफजाई करहू, अउ एला भी थोड़ा चीयर अप, चीयर अप। हाथ ठंडा रहिसे कि ताली बजाना है। फिर जीजा ह दीदी ला गिफ्ट ला दिस हे। वो गिफ्ट ला देख के दीदी उम्मीद भी नहीं करे रहिस हे कि ओला ऐसे कुछ गिफ्ट मिलने वाला है करके, अउ ओला देख के ओह रो पड़िस हे। ताली बजाओ। ये कहूँ ताली बजाएंगी। बजा दो, राधे राधे कर। राधे राधे। चाचू के पास रहना, चाचू, वाह। फिर दीदी अउ जीजा ह डांस करे के चालू कर दिस हे। एकदम सुंदर डांस करत रहिस हे। कुछ ही पल में हमन ह देखे हन, दीदी ह दिखाइस हे कि ओकर मम्मी भी इतना सुंदर डांस करत रहिस हे, एकदम खुशी से। अबे ना। आहू जी। फिर दीदी के मम्मी ला स्टेज में बुलाइस हे, वहाँ पे बहुत डांस करत रहिस हे एमन ह। फिर कुछ ही पल में गीता दीदी के ओकर पापा भी आइस हे, ओला भी डांस करवाइस हे, बहुत एंजॉय करिस हे। मतलब ये रहथे कि आप मन अपन मम्मी ला कभी दिखाओ नहीं वीडियो में, तो मतलब ये ना बहुत कम आना चाहथे वीडियो में, ज्यादा आए नहीं। अउ जितना कोशिश होथे हमन हा अपन साथ लेके जाथन अउ वीडियो भी बनाथन, घर में भी रहथे त, बाकी बहुत कम आथे। तो मैं आप मन से बस मतलब इंट्रो करवाना चाहत रहूँ कि मोर मम्मी हरे। अउ जो पहली आए रहिसे, ये मोर ससुर जी हरे, अउ आना हो। अभी नाचत रहे। तो ये हरे गीता के मम्मी अउ पापा, मतलब मोर ससुर अउ सास जी। तो आप मन से इंट्रो करवाना रहिसे, जेन जेन नहीं जानत रहो ते मन ला भाई, अउ जेन मन जानथे ते मन के तो कोई बाते नहीं है, है ना संगवारी हो? सही बोला तो ना? हाँ। तो अभी फिर से नाचना है अगर, हाँ संगवारी हो, सही बात है। प्राची अउ हमन दोनों जन बहुत ज्यादा भूखमरी भूखमर रह रहा, कहीं भी जाता हमन ला पहली खाना चाहिए रहथे। अउ ओला बिचारी ल मैं आज बहुत देर के नचवात हों, तो पहली खाना खाथन, ओकर बाद फिर नाचबो, ठीक है? हाँ, एक झन के भूख के वजह से प्लान चेंज, काबर कि भाई एक झन भूखे होके नाचत रहे, मजा नहीं आए, है ना? तो सब झन ला पहली दबा के खाना खाना, ओकर बाद दबा के नाचना है, ठीक है? चलो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं महेश साहू स्वागत करत हूँ आप मन के एक ठन नया ब्लॉग में। एकदम जबरदस्त, क्या बात है। फिर दीदी अउ जीजा ह दोनों झन ह एक दूसरे ला अंगूठी पहनाइस हे। क्या बात है। ताली जोर से बजा के बार लगी। हाँ, नहीं झुके, भाभी नहीं झुके, ठीक है? चलो। ताली बजाओ, ताली, ताली, ताली। जोर से बजाओ, ताली बजाओ। बहुत बहुत सगाई बधाई बोला। और ये गिफ्ट है ना, ये भैया वाला ही यूज करना है, दिखा दे तो गिफ्ट का है। और भैया बोले इसने। भैया बोले, जो भी गिफ्ट ली, वो तुम ही यूज करो। अच्छा, पर्दा लगा। नहीं। समझ गए। मतलब का? नहीं, समझ गए। बोला। ठीक है। सब झन ह अपन अपन गिफ्ट ला दिस हे। कुछ ही देर में महेश जीजा हमन ला भी नाम लेके बुलाइस हे, हमन भी स्टेज में पहुँचे हन। आगे फिर देखो। यस, सॉरी। अरे यार, मैं बहुत कंफ्यूज हूँ यार नाम पर। काय, एक आईडी टाइप के है ना दोनों के, तो एक ऐसा भी थोड़ा कंफ्यूज हो जाता हूँ। देवेश भाई के ना म्यूजिक रिकॉर्डिंग वगैरह के भी काम है संगवारी हो, सॉन्ग वगैरह रिकॉर्डिंग अगर आप मन करवाना चाहत हो अपन गाना के, तो भाई अभी काम चालू करे है, आप मन बिल्कुल अपन सॉन्ग वगैरह के रिकॉर्डिंग के काम करवा सकते हो। भाई मन बेस्ट रेट में बहुत अच्छा करके दिही आप मन ला। सही बोल? बिल्कुल, बिल्कुल। डिस्काउंट भी कर दे भैया। घर में दिखे थोड़ा सांवला, थोड़ा डिस्काउंट करना। तो वजन हो जाता है। फिर हमन ह भी फोटो खिंचाए हन, विश करे हन दोनों झन ला, ओकर बाद स्टेज से नीचे आ गए। आप मन मोर पूजा विनोद साहू, अउ मतलब मोर जो टिकटॉक, इंस्टाग्राम, फेसबुक जो भी है, अभी तक के मैं जितना भी चलात हूँ, मोर सबसे फेवरेट कपल रहे हैं। अब पहली भी रहिसे और अभी भी है, हालांकि विनोद भाई नहीं आ पाए हैं किसी कारणवश, अकेला आए और मम्मी के साथ आए। मम्मी कहाँ है? मम्मी कहाँ निकला है? तो मम्मी भी आए हुए हैं। अउ संगवारी हो, इतना सरप्राइज गिफ्ट दे हमला, हमला बिल्कुल भी पता नहीं रहिसे कि ये आवत है। पूरा मतलब शाम तक के नहीं पता रहिसे। जब ये घर में आइसे, मतलब ये मोर साला मन से बात करे रहिसे, वो मन मतलब लाए बर गे रहिसे, हमला कुछ नहीं पता रहिसे। घर में आइसे एकदम से, तो एकदम से सडनली हमला पता चलिसे और खाना तक वीडियो में पोस्ट करूँ, तब आप मन देखो। आँखी ला आप मन देख सकते हो संगवारी हो, अभी भी एकर मन के आँख में आंसू है। बहुत बहुत धन्यवाद, स्पेशल गिफ्ट हमर मन के। खा ना, खा। सुन ना, हमर मन के गिफ्ट ये नहीं है, ते आगे सबसे बड़े गिफ्ट। एक बार लिया हुआ नहीं देते वापस। फिर सब झन ह खाना पीना खाइस हे, खाना ह बहुत टेस्टी रहिस हे। ओकर बाद का हे, सब झन ह फिर से डांस करे के चालू हो गे संगवारी हो। फिर सब मेहमान मन ह चले गे, ओकर बाद हमन हो गए चालू रील बनाए के। सुंदर सुंदर रील बनात रहे हन। पहले तो दीदी अउ जीजा के रील बनाए हन। हाँ, फिर ते पकड़ के। अरे, तो मोर कुछ है नहीं, तो मैं का करूँ, बता। तो आप मन ला हमर मन के ये छोटे से व्लॉग ह कैसे लगिस, बताहू संगवारी हो। कमेंट करहू, लाइक करहू, शेयर करहू, चैनल ला सब्सक्राइब करहू और बेल आइकन ला दबा दहू।